अस्सलाम वालेकुम व्यूअर्स, उम्मीद है खैरियत से हूंदो। हिन वक्त मटियारी जी पोजीशन खेवण तो तमाम घणी है, हवा भी सुठी है, बारिश अञा स्टार्ट ना है। दुआ कयूं था तो अल्लाह से खैर वाली बारिश अता करे, बारिश के रहमत वांगुरु वसाए। समझा तो दोस्त जेके भी आहिनि सब इन्हें में ही हूंदा त अल्लाह से बारिश बरसाए रहमत वाली। सुहेल मेमण भा, वेलकम भा, तव्हां ॾिसो पिया प्रोग्राम असांजो कुर्ब। सोचो थी बारिश जे थोरे अपडेट दोस्तनि खे ॾिजे। हसीफ शेख भा, महिरबानी महिरबानी, ॾिसो पिया थी मुंहिंजा। मटियारी पोजीशन दोस्तों लाइ हाजी शहजाद मेमण साहब, मेहरबानी सर, थैंक यू, वेलकम वेलकम। अशफाक खाशकरी साहब, अशफाक बा खुश आयो, ठीक आयो? सभिनी खे अर्ज़ु करे था अल्लाह पाक खां दुआ करो त का बरसाति फेरनि जी पए, अल्लाह पाक रहम करे। ॾाढी गर्मी थी आहे, 2-3 महीना थिया आहिनि, माण्हू गुज़ारा जेको सताइजी आहे। दुआ करियो साईं, अल्लाह साईं तव्हांखे तव्हांजे बचनि खे शादो आबाद रखे ऐं भाउ इमरान खे ख़ुशि रखे। जीअं असांजा 2-3 व्यूज़ वरिता, वॾी महिरबानी भाउ जी। आरिफ मला अदा इमरान सभ खां पहिरीं त आउं तव्हांजो शुक्रगुज़ार आहियां। हीअ अॼु सम्झो त तव्हांजे हिन प्लेटफॉर्म सां करबला ॾींहंनि या हुसैन जूं सदाऊं आहिनि। ऐं कुल मोमिननि खे, कुल इंसानियत वारनि खे चवंदो इहे दुआ घुरनि। इहे असांजे असां बरसाति चढ़े बि थी, ककर भरिया बीठा आहिनि, पोइ बि बरसाति अचो इहे असांजा गुनाह आहिनि। इन्हनि करबला जे ॾींहं जे सदके मौला हुसैन जो 5 जो वास्तो विझनि, उन्हनि जे सदके अलाह साईं बरसाति करे। हीअ पंहिंजी उमती अलाह साईं जे सदके इहो तकलीफ़ सां तव्हांजे प्लेटफॉर्म तां लाइव तां अदा इमरान जे चैनल तां चवणु चाहींदुसि, जिथे जिथे असांजा भाउर मुस्लमान या गैर मुस्लिम जेके बि मज़हब अक़ीदा रहनि था, हिन लाइ दुआ थींदी त असांजे बरसाति थिए, खैरी पए। लतीफ़ साईं जो बेत चई अदा इमरान जो, ऐं साईं बि सदाईं करीम थिए सिंध सुपार आलम सभा। अशफाक बाब, अक्सर हींअर पोस्टूं पाण ॾिसंदा आहियूं त वणनि ते ॾाढो माण्हुनि जो ज़ोर आहे त वण पोखिया वञनि। साईं माशाल्लाह, तव्हां तमामु जेको इमरान भाई बहितरीन ॻाल्हि कई आहे। हीउ जेको हीट स्ट्रोक गर्मीअ जो जेको रुझान हले पियो न, आहे त इलाज इख़्तियार सभु कुझु, पर अलाह पाक पाणी थो चए त बाबा वण जेके आहिनि, वण अहिड़ी शइ आहे जंहिंमें इंसान खे जेको हुन मां ऑक्सीजन हिकिड़ी मिले थी। वण पाण पोखियूं, असां वटि उहो शौर कोन्हे माण्हू साईं वण कटियो खपायो करियो इहो ॿेड़ो ॿेड़ो जॾहिं। पर महिरबानी करे सभिनी खे चऊं था, अर्ज़ु कयूं था हथ ॿधी त महिरबानी करे खुदारा वण पोखियो। जेके बि रोड रस्ता आहिनि, जेके बि गली कूचा आहिनि, जिथे बि तव्हांखे लॻे उते वण पोखियो। इहा ॾाढी हिकिड़ी सुठी शइ आहे। इन जे करे गर्मी जो ज़ोर पुटे थो, अलाह पाक जी नेमतूं आहिनि, अलाह पाक जी कुदरतियूं आहिनि, ऐं जेको इहे पोखियो, इहे शयूं तमामु सुठियूं आहिनि। अशफाक भाई, समझो था त हुकूमती सतह ते या तालके जी सतह ते या यूसी जी सतह ते जेके चेयरमैन आहिनि या काउंसलर आहिनि, उन्हनि खे इहा मुहिम हलाइणु खपे त समझो था कामयाबु वेंदी? साईं, हुकूमत जे हिसाब सां तव्हां ॻाल्हि कई, हुकूमत पाकिस्तान जेको सदर पाकिस्तान आसिफ अली ज़रदारी साहब ऐं जेको मियां शहबाज शरीफ़ साहब वज़ीर ज़मा असांजो, उन खां पोइ असांजो सिंधियो वज़ीर अला साईं मुराद अली शाह आहे, शाह साहब आहे, असांजो मोहसिन आहे, वॾो आहे। उन खां पोइ अचो था तव्हां ज़िले लेवल ते असांजा साईं आहिनि, मखदूम साहिब आहिनि, मौजूद आहिनि, जामोद साहब आहिनि, मौजूद आहिनि, ऐं प्लस में असांजा साईं चेयरमैन तमामु बहितरीनु कमु करे रहिया आहिनि। चेयरमैन साहब साईं हसन साईं हसन अली शाह, उन बि तमामु सुठा कम कया आहिनि। ऐं साईं खे इहो तव्हांजे प्लेटफॉर्म तां असीं बि अर्ज़ु कंदासीं, रिक्वेस्ट कंदासीं त वणनि जो जेको सिस्टम आहे, DC साहब खे बि इन शइ ते वठणु घुरिजे। साईं मखदूम खे बि वठणु घुरिजे, जामोद साहब असां आवाम उन्हनि जो कोन्हे, असांजो बि कमु आहे, आवाम जो बि कमु आहे। ज़ाहिर मुस्तक़बिल जा पंहिंजा महिमान जेके नंढा नंढा ॿार आहिनि, वॾा थींदा ज़ाहिर उन्हनि खे पंहिंजा बच्चा आहिनि, उहे जेको
पाण जॾहिं इहा शइ कंदासीं बचा ॾिसंदा सुभाणे हली उहे बि उन शइ खे जेको सो फॉलो कंदा त साईं जिन खे बुज़ुर्ग पेश था उहे बि कनि असीं बि करियूं सभु गॾिजी सॼी इन शइ खे खणूं त थोरो ई गर्मियुनि जो ज़ोर ऐं हीउ जेको सो यानी अलाह जे तरफ़ां अलाह पाक खां बि सभिनी गुज़ारिश आहे त अलाह पाक खां पंथनि पाक खे सॾिजे मौला हुसैन खे सॾिजे खाइण ज़हर आहे सॾिजे दुआ घुरो त हीउ जेको सो गर्मियूं इहे अलाह जे तरफ़ां आहिनि इहे शहरनि खां हाणे माण्हू असीं वेठा आहियूं ॿाहिरि भाईचारनि जो वीचारनि जो ॾोह कोन्हे हाणे हींअर छिक बि लॻे थी किथे फालतू जे तारनि जो हेॾी गर्मी ज़ाहिरी आहे किथे ट्रांसफार्मर धमाका ॾियो वञनि किथे कीअं हुननि वापदारनि वीचारनि जो बि ॾोह कोन्हे असीं त चवंदा आहियूं पंहिंजे बाबा ज़ुल्म करे हेॾो ईअं करे हेॾो पर साईं हुननि जो बि ॾोह कोन्हे असां सभु पाण में जॾहिं गॾिजी हलंदासीं हिकु थींदासीं सभु मुस्लमान आहियूं मुस्लमान हुजे हिंदू हुजे बागड़ी हुजे कोली हुजे केर बि हुजे इंसानियत आहे मौला हुसैन जो जेको दर्स आहे उहो असीं दर्स ॾियूं सभिनी खे इंसानियत में सभिनी खे गॾु खणी हलूं सभु भाउर आहियूं मुस्लमान आहियूं हिंदू आहियूं केर बि आहियूं सभु भाउर हुननि खे मुस्लमाननि खे पोखणु घुरिजनि हिंदुनि खे पोखणु घुरिजनि पंहिंजो मुल्क आहे पंहिंजो देश आहे सिंध आहे इहे सिंध साईं सिंध जहिड़ो देश माना कोन मिलंदा हुआ पूरी दुनिया में अलाह पाक हिनखे सिंध खे नेमतुनि सां नवाज़े छॾियो आहे तमामु बहितरीनु आहे महिरबानी अशाक भाई वॾी महिरबानी तव्हां टाइम ॾिनो व्यूअर ज़ाहिरी आहे वण जियापो आहिनि वण ऑक्सीजन आहिनि ऐं पंहिंजे तरफ़ां बि जेके बि असांजूं मटियारी में जेके फलाही तंज़ीमूं आहिनि ख़ासि करे शाइनिंग यूथ स्टार जेका इलाही ऑर्गेनाइज़ेशन जेका आहे शाइनिंग यूथ उहा इलाही माशाल्लाह एक्टिव आहिनि हिन कमनि में ऐं उन्हनि खे रिक्वेस्ट कंदसि त ज़िले इंतिज़ामिया सां गॾु मिली करे को अहिड़ो वण पोखण जो सिलसिलो शुरू कनि त सम्झां थो त मटियारी जी अवाम बि उन्हनि सां गॾु हूंदी उमेदु कयां थो त दोस्तनि खे इहा हिकिड़ी नंढड़ी कोशिशि पसंदि आई हूंदी बेसिकली लाइव अचण जो मक़सदु सिर्फ़ु इहो ई हो त कुझु वणनि जे बारे में ॻाल्हायो वञे ॿियूं त ॻाल्हियूं घणेई असीं करे वेंदा आहियूं पर इन मामले ते अलाए छो दोस्त ॻाल्हाइण में लवाईंदा घणो आहिनि हीअ असांजे मुस्तक़बिल जो सुवालु आहे अगरि वण पोखाई न कंदासीं वणनि खे वधाईंदासीं न ऐं रुॻो पिया वण कटिजंदा त असांजो जेको मुस्तक़बिल असांजे ॿारनि जो जेको मुस्तक़बिल आहे उहो तबाह ऐं बर्बाद अथव इहो ज़हन में तव्हीं रखी छॾियो इहो ज़हन में रखी अगरि वण पोखींदव त सम्झां थो त तव्हांजा जेके बचड़ा आहिनि तव्हांजो जेको मुस्तक़बिल आहे उहो बि इन क़दम इन ते ई हलंदो ऐं तव्हांखे दुआऊं बि कंदो जी आरिफ़ साहब छा था चओ वणनि ते सर इहो भलो तव्हां टॉपिक खयो मूंखे ॾाढो वणियो तव्हां ॻाल्हायो पिया दाइशवाक बि ॻाल्हायो पियो इहा यकीन कंदा एॾी इंसानियत जी वॾे में वॾी ख़िदमत आहे हिन दौर में मस्तु ज़रूरत आहे पाण हर त्योहार जो अदब करियूं था एतिराम करियूं था रमज़ान महरम शवाल अलफ़ बे इहे जेको पर मेन शयूं जेके आहिनि न अलाह हुनजो रसूल पंजनि पाक जो घरानो इन्हनि जूं इहे सभु शयूं हुयूं ॿिए खे असां मां सुख मिले बिल्कुलु हा सुख जूं ख़िदमत सभिनी खां वॾी इबादत इहा आहे जस ॿिए खे तव्हां मां सुख मिले बिल्कुलु इहा निमाज़ूं रोज़ा सभु पंहिंजी जाइ ते बिल्कुलु हिकिड़ो वण हणंदासीं सम्झो त 50 माण्हू वेंदा 100 माण्हू वेंदा पर जेको गुज़र करणु मूं पंहिंजो ख़ुदि तव्हांखे ॿुधायां गुनाहगार आहे हिन एक्टिविटी आंकड़े दादा इमरान वैसे तव्हांजी ॻाल्हि तव्हां चयो न मुक़ाम जे हवाले सां एॾी गर्मी रोड ते कंहिं वण ठां साए वेही रहे मूं चयो भेण हा जन्नत लॻी पई केॾी गर्मी एॾी गर्मी यकीन कंदा उहे मूं वण पोखिया अॼु अलहमदिल्ला वॾा थियनि पर शहर जो माण्हू मेन शेराम जेसीं असीं ख़ुदि में चाहींदासीं न चेयरमैन मखदूम साहब अलफ़ बे ये ज़िले जी क़यादत जा असांजो अदा इमरान जी कोशिशि आहे न इन्हनि जो रंग तॾहिं बदिले वेंदा नी ख़ुदि असीं उन्हनि खे साथ ॾींदासीं अदा इमरान जो दुकान आहे नेॾे असां ॿाहिरि ॿाहिरि वॾो स्पॉट लॻो पियो हिकिड़ो वञो अदा इमरान पाणी ॾिनसि मूं ॾिनसि हलो वरी इंतिज़ामिया ते जजो फोकर करे करोड़नि अरबनि खरबनि जूं नसरियूं लॻियूं आहिनि सभु तबाह टबूं सिर्फ़ु अंगनि अखरनि में छा उन्हनि खे नसरी जो उन्हनि खे हक़ कोन्हे महिरबानी आरिफ़ बजट आहे असांजी खैबर में नसरी उडेरो में नसरी ॾहदरी में नसरी ज़िले जी लखनि खरबनि जी बजट आहे ऐं इंतिज़ामिया खे चवंदसि भला तव्हां नथी पुॼे त भला हर वार्ड में टे वण ॾियो पोखियूंसीं भला पाणी जा महिरबानी विवर आख़िरी रिक्वेस्ट उन्हनि सहाफ़ी दोस्तनि खे उन्हनि मीडिया हाउसिस खे उन्हनि जेके प्रेस क्लब आहिनि उन्हनि खे त उते बि काफ़ी सीनियर सहाफ़ी वेठल आहिनि काफ़ी दोस्त आहिनि उन्हनि खे बि हथ ॿधी रिक्वेस्ट आहे त ख़ुदारा ॿियनि शयुनि ते हिकु थियो या न थियो पर घटि में घटि जियापे ते त हिकु थियो घटि में घटि असांजे फ्यूचर ते त हिकु थियो
ऐं ॾिसां पियो त मूंखे बि 8 साल हिते मटियारी में थिया आहिनि, पर कॾहिं बि मूं त खणी पंहिंजो सोशल वर्कर जो कमु के 6 महीना थिया हूंदा मूंखे, पर हिननि 8 सालनि में मूं कॾहिं बि कंहिं प्रेस क्लब खे या कॾहिं बि कंहिं मीडिया हाउस खे इहो ऐलान कंदे न ॾिठो आहे त यार अचो त वण पोखियूं, अचो त को ही कमु करियूं, अचो त को ही कमु करियूं। हिन में नाराज़ थियण जी ज़रूरत न आहे। तमामु दोस्तनि खे रिक्वेस्ट त ॿियो न त इन शइ ते त हिकु थियूं, सभु शयुनि ते अलॻि, पर हिन शइ ते असांखे गॾु थियणु खपे। इन उमेद सां ख़ुदाफ़िज़ चवां थो त मुंहिंजे प्रोग्राम खे शेयर ज़रूरु कंदो। ॿियो न त पंहिंजे मुस्तक़बिल जे महिमारनि लाइ, पंहिंजे ॿारनि जे फ्यूचर लाइ हिन वीडियो खे शेयर ज़रूरु कंदो, त ताकी जंहिं दोस्त ताईं हीअ वीडियो पहुचे, ॿियो न त भला हज़ारनि मां 5 वण बि कंहिं लॻाया त असां खटियासीं। उमेद कयां थो हिन वीडियो खे ज़रूरु शेयर कंदो, मुंहिंजे यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब ज़रूरु कंदो, पंहिंजो तमामु घणो ख़्यालु रखंदो ऐं दुआ ज़रूरु कजो त अलाह साईं ख़ैर जी बारिश ॾे। महिरबानी, अलाह हाफ़िज़।